वल्लज़ीन ला यदऊन मअल्लाहि इलाहन आखर, इहो बि रहमान जे बाननि जी निशानी आहे। वल्लज़ीन ला यदऊन, ऐं रहमान जा बाना उहे जेके न सॾु कंदा आहिनि मअल्लाहि, अल्लाह सां गॾु, इलाहन आखर, ॿिए खे। माना रहमान जो बानो अल्लाह सां गॾु ॿिए माण्हू खे सॾु ॾाढा हंधि ॻाल्हायो। फ़क़ति कंहिंखे सॾु कंदो आहे। मौत जो मालिक केरु, ॾाढा ॻाल्हाए। हयाती जो मालिक केरु, रिज़्क़ जो मालिक केरु, इन्हनि सभिनी शइ, ज़मीन आसमान खे पैदा करण वारो केरु, बीमारियुनि खे शिफ़ा ॾियण वारो केरु, न्याणी ॾियण वारो केरु, पुट ॾियण वारो केरु, हर शइ जा ख़ज़ाना अलाह जी ज़ात वटि। उहो अलाह जी ज़ात सां ॿिए कंहिंखे गॾु सॾु, इहो रहमान जे बाननि जी निशानी अथव। जे तव्हांखे कोई माण्हू चवे न वॾी ॻाल्हि आहे यार, तव्हां अलाह खां सवाइ ॿिए खे सॼो ई नथा, छो ख़ुदा जो क़ुर थो चवे रहमान जे बाननि जी निशानी आहे, उहो अलाह खां सवाइ ॿिए कंहिंखे सॾींदा ई न आहिनि। अल्लाह सां गॾु ॿिए कंहिंखे शरीक ला यदऊन मअल्लाहि इलाहन आखर। असां वटि बाज़ारूं लॻियूं पियूं आहिनि, फलाणे धीउ ॾिनी, फलाणे पुटु ॾिनो आहे, अलाह ताला माफ़ फरमाए, अलाह ताला माफ़ फरमाए। पोइ वरी छा कंदा, असां वटि वरी कमु हिकिड़ो अथव। अच्छा, हिकिड़ा माण्हू ईअं ख़ारिजी हिकिड़ो मिसाल ॾेई करे सम्झाए थो, को हुजे नओं सेखड़ो बोरची हुजे, मिसाल तव्हां हुनजे हवाले कयो, बाबा हे देग त पचाए ॾिजांइ यार, महिमान आहिनि। हाणे आहे वीचारो सेखड़ो, पोइ छा कंदो, जेॾी महिल पचाईंदो त ज़ाहिर आहे हुन नए माण्हू सां गॾु वरी ॿिया बि गॾु बीठा हूंदा आहिनि, कंहिं पाणी विधो, कंहिं लूणु विधो, कंहिं मिर्चो, ॿुधाईंदो वेंदो या हे गॾिजी करे कंदा आहिनि। पोइ जॾहिं देग पची तयारु थींदी न, पोइ उन में हज़ारे क़िस्म जा मामला हूंदा। पोइ तव्हां जेॾी महिल उनखे चवंदो ऐं भत में मज़ो न आहे, पोइ छा चवंदो, मां त लूणु घटि पियो विझां न, हिन लूणु घणो विधुसि। ॻाल्हि सम्झिजो चङी तरह, मां त लूणु हिन में घटि पियो विझां, फलाणे घणो विधुसि। यार चांवर नरम थी पिया आहिनि, साईं मां पाणी घटि पियो विझां, हिन वरी थोरो 2 गिलास वधाए विधुसि। आई ॻाल्हि सम्झ। पोइ असां वटि बि ईअं हिकिड़ा वीचारा आहिनि अबोझ, अलाह ताला माफ़ फरमाए। पोइ ठपो छा हणंदा, जीअं असां क़ुर जी तालीम अदा हे जेके न इहे पीरनि फ़क़ीरनि खे न मञींदा आहिनि, बराबरि ईअं चवंदा आहिनि या न चवंदा आहिनि। बाबा कंहिं तोखे चयो अकुल जा अंधा, असां पीरनि फ़क़ीरनि खे नथा मञूं, अलाह वारनि खे नथा मञूं। अलाह वारा बुज़ुर्ग, पीर, फ़क़ीर, गौस, कुतुब, वली, अब्दाल, मुफ़क्किर, मुबल्लिग, मुअल्लिम, मुहद्दिस, उन्हनि जे पेरनि जे हेठां जेका मिटी आहे, असां उनखे पंहिंजे मथे जो ताज सम्झंदा आहियूं। पर तरीक़ो उहो जेको रब साईं क़ुर मजीद जे अंदरि बयानु फरमाए। हज़रत मौलाना मोहम्मद उस्मान मरवंदी रहमतुल्लाह अलैह, जेको असांजे सिंध जो वॾो अज़ीम बुज़ुर्ग आहे, जंहिंखे लाल शहबाज़ कलंदर चयो वेंदो आहे। माण्हू हितां वेंदा वीचारा बास बासे उन ॾे वेंदा आहिनि, असांखे पुटु मिले थो, असांखे धीअ मिले थी। बाबा चवंदा आहिनि या न चवंदा आहिनि? हितां देगड़ा ऐं अलाह साईं माफ़ फरमाए ॿकरियूं ॾांद उते वञी करे कोहंदा, बाबा मूंखे पुटु न हुयो, मूंखे मिसाल जी ॻाल्हि आहे, हिन बुज़ुर्ग मूंखे पुटु ॾिनो आहे। तव्हांखे ख़बर आहे मौलाना मोहम्मद उस्मान मरवंदी खे घणा पुट हुया? कोई बि न। घणियूं न्याणियूं हुयसि? का बि न। जेको तव्हांखे पुट ऐं धीअरूं ॾिए थो, उनजे पंहिंजे घर जे अंदरि पुट ऐं धीअरूं न आहिनि? न ॻाल्हायो, मरी वियो सफ़ा। बाबा जेको तव्हां ऐं असांखे जेकॾहिं असांजो अक़ीदो इहो आहे त पुटु असांखे फलाणी जाइ खां मिलियो आहे, न्याणी असांखे फलाणी जाइ मां मिली आहे, बीमारी जी शिफ़ा असांखे मिली आहे, त जेको ॿियनि वटि इहा शइ विराए, तव्हां ॿुधायो उनजे पंहिंजे घर जे अंदरि न पुट जी औलाद आहे न धीउ जी औलाद आहे। जेको तव्हां ऐं असांखे पुटु ॾिए थो, उनजो पंहिंजो घरु ख़ाली छो आहे? उहो अलाह जा बाना क़ुर जो इनकार थो करे पियो, इन अक़ीदे सां रब जे क़ुर जी आयतुनि जो इनकार थो करे पियो। क़ुर मजीद जे अंदरि रब ताला अंबिया इहा दुआ घुरिया त रब औलाद पंहिंजे ख़ज़ाननि मां असांखे अता फरमाए। जे न आहे त पोइ क़ुर जी इन आयत जो इनकार थो करे पियो, जंहिंमें रब साईं फरमाए थो त मां औलाद जा ख़ज़ाना मां रब जी ज़ात वटि आहिनि। बाबा क़ुर सचो आहे नी? ॾाढा हंधि ॻाल्हायो। जेको क़ुर जो इनकार करे त उहो इस्लाम खां बि फारिग आहे नी। लिल्लाहि मुल्कु समावाति वल अर्ज़ यख़्लुक़ु मा यशा। मां छा कयां? तोखे क़ुर जे अक़ीदे असां खां परते करे छॾियो आहे, असांखे क़ुर जे सबक़ पंहिंजे वेझो कयो आहे, तोखे धिको ॾेई करे ॿाहिरि कॾहिं तुंहिंजो अक़ीदो क़ुर जे वेझो न आहे, तुंहिंजो अक़ीदो क़ुर सां साबित न आहे। पहिरियों पंहिंजो अक़ीदो क़ुर सां भेटाए पोइ दावा कर त मां सचो जेको आहे पंहिंजो अहले सुन्नत जो आहियां। आई ॻाल्हि सम्झ में? लिल्लाहि मुल्कु समावाति वल अर्ज़ यख़्लुक़ु मा यशा यहबु लिमन यशाउ इनासा वयहबु लिमन यशाउ ज़ुकूर औ युज़व्विजुहुम ज़ुकराना व इनासा वयजअलु मन यशाउ अक़ीमा इन्नहु अलीमुन क़दीर। अल्लाह ताला फरमाए थो ज़मीन आसमान जी बादशाही मां अल्लाह जी आहे। ज़मीन आसमान जी बादशाही कंहिंजी आहे? ॾाढा ॻाल्हायो। बादशाह केरु आहे? अल्लाह। यख़्लुक़ु मा यशा, सोलो तर्जुमो थो कयां,
मांजी मर्ज़ी आहे जेको चाहियां उहो पैदा कंदो आहियां। यख़्लुक़ु मा यशा यहबु लिमन यशाउ इनासा, कंहिंजे घर जे अंदरि रुगो धीअरूं अता फरमायांसि। सवलो तर्जुमो थो कयां, वयहबु लिमन यशाउ ज़ुकूर, मुंहिंजी मर्ज़ी आहे जंहिंखे चाहियां रुगो पुट अता फरमायांसि। माना न्याणी ॾियण वारो केरु? ॾाढियां त ॻाल्हाए मन मता इन तौहीद वारे सबक़ जे करे ख़ुदा जनम जी बाहि खां बचा वई। यहबु लिमन यशाउ इनासा, न्याणी ॾियण वारो बि मां अल्लाह। वयहबु लिमन यशाउ ज़ुकूर, ऐं पुट ॾियण वारो बि मां। ॾाढियां ॻाल्हाए क़ुरान थो चवे पुट ॾियण वारो अल्लाह वा, तूं थो चए कलंदर आहे। क़ुरान जो इनकार ई न थी, पंहिंजी ज़िंदगी ख़राब न कर। वयहबु लिमन यशाउ ज़ुकूर, या इन आयत के कुरान में अल्लाह ताला माफ़ फरमाए अल्लाह जा बानो। हेड़ा कुरान तो चवे पुट ॾियण वारो मां, न्याणी ॾियण वारो मां। हिकिड़ो आम बिदत उथी करे चवे त न धीअरे पुट ॾियण वारो फलाणो आहे, टीरो आहे, मठीरो आहे, त मुंहिंजा अदा तुंहिंजो अक़ीदो क़ुरान मजीद सां साबित न आहे, पंहिंजो अक़ीदो साबित कर। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? ऐं इहो ज़वीजो क़ुरान उहा इनासा। टीं ॻाल्हि, या तव्हांखे धीअर ऐं पुट गॾु ॾेई छॾिया, सॼो घर धीअरनि ऐं पुटनि खां भरियां, त धीअर ऐं पुट गॾु ॾियण वारो बि केरु आहे? ठीकु। ऐं अल्लाह ताला अॻिते फरमाए थो वयजालु मन यशाउ अक़ीमा, औरत खे सुंड बणायां, सॼी ज़िंदगी दरपदर रहो, औलाद खां सिकंदो वतो, औलाद न ॾियां, मां ख़ुदा जी मर्ज़ी आहे, कोई ॾियण वारो न आहे। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? असांजे कावड़ जायो आहे न, असां त क़ुरान जो लफ़्ज़ी हिकिड़ो तर्जुमो कयूं था पिया, असां त क़ुरान जो लफ़्ज़ी हिकिड़ो मक़सद ऐं मफ़हूम बयानु कयूं था पिया। मुंहिंजा भाउ, तोखे असांजे माना कावड़ करण जी का बि ज़रूरत न आहे। क़ुरान तोखे इन शइ खां परते रखियो आहे। ॻाल्हि सम्झ में आई हले? त हाणे अल्लाह ताला फरमाए थो रहमान जे बाननि जी ख़ासि निशानी छा? वल्लज़ीन ला यदऊन मअल्लाहि इलाहन आख़र, उहे अल्लाह सां गॾु ॿिए खे सॾु न आहिनि।